सोनी ये मुंह सुजाई छो बेटी खखर नंगियो थई जा। फरजाना मेकअप केर कराइंदो? मेकअप जंहिं माई खे चवंदी उहा मुफ्त में अची मेकअप तोखां कराए वेंदी। फरजाना मुंहिंजी ॻाल्हि ॿुध पर सभ खां पहिरीं मेकअप मुंहिंजो कजे। छो मां का पार्लर वारी आहियां छा? अरे हाणे त चई पाण त मेकअप केरु कराईंदो। अरे चरी मुंहिंजो मतिलबु आहे त कुंवार जो मेकअप केरु कराईंदो? कुंवार जो मेकअप हा पंहिंजी अज़रा कंदी कुंवार जो मेकअप ॿियो वरी केरु कंदो? ऐं मुंहिंजो तुंहिंजो मेकअप ऐं जेकॾहिं तो मेकअप न बि कयो न त यकीन कर बिना मेकअप जे बि तीर पईंदी हणी। अलाह तूं त चाहीं इहो थी त मां मेकअप न कयां भली न लॻां ऐं महफ़िल तूं ई खटे वञी। भले भले अॼुकल्ह ॾाढी सियाणी थी वई आहीं। मां त सदाईं खां सियाणी आहियां बसि कंहिं मुंहिंजो क़दुरु ई कोन्हे कयो। जेकॾहिं सियाणी आहीं न त पोइ पंहिंजो मेकअप पाण कजांइ। राति मुक़ाबिलो थींदो त केरु तो सूंहं में खटे। चैलेंज थी करी? हा मोकिलो थी त पोइ ॾिसजां राति मुंहिंजा जलवा ऐं झटका। हा ॾिसंदसि थी वञे मुक़ाबिलो त केरु तो खटे। त पोइ ठीकु आहे राति मिलंदासीं राति। ठीकु आहे चङो मां हलाए थी हाणे। राति त ॾिसंदासीं केॾी मां सुहिणी लॻंदसि।